नमस्कार दर्शकों, आज मैं आपको छत्तीसगढ़ के किंग कॉमेडी सुपरस्टार दूजे निषाद भैया साहब से मुलाकात करवात हूँ। दूजे निषाद भैया, नमस्कार भैया। नमस्कार, जय जय जोहार साहब। नमस्कार भैया, नमस्कार। मैं आज दूजे निषाद भैया, जिसको आप ढोल ढोल के नाम से जानते हो, आज हमारे स्टूडियो में उपस्थित हैं, तो आपका स्वागत भी है बहुत बहुत। अरे, जय जय सिया राम। तो भैया, मैं आप मन से थोड़ा सा इंट्रोडक्शन करना चाहता हूँ। बिल्कुल, बिल्कुल, बोलो भाई। है ना? आपके करियर की शुरुआत कैसे करे हरे छत्तीसगढ़ी पिक्चर में, ये मैं जानना चाहता हूँ। अच्छा, बात ऐसे ढंग के हे साहू जी। हाँ जी। ऐसे तो मैं करीब 8-10 साल के रहे हूँ, कलाकारी क्षेत्र से जुड़े रहे हूँ। अच्छा, अच्छा। लेकिन वो समय अपन मन गड़वा बाजा से ज्यादा संबंध रखत रहे हन। अच्छा, अच्छा। गाड़ा बाजा, शादी बर बिहाव में जाना। हाँ, हाँ। धीरे धीरे करके एला करीब अपन मन 8-10 साल तक के चले। अच्छा। ओमे मैं जोकड़ के काम करत रहे हूँ। अच्छा। वो चले के बाद में हमन एक लोक कला मंच मोर मयारू मैना के गठन करे। अच्छा, अच्छा। ओमे करीब 4-5 साल चले के बाद में सब कलाकार सहयोग भाई मन के दुआ से हमन ह एक नाटक सोचे, लफरहा नंबर 1.5, अच्छा, अच्छा। जो सुंदरानी वीडियो वर्ल्ड द्वारा प्रस्तुत करिस ओला। अच्छा। ओकरे माध्यम से हमन ह थोड़ा आगे बढ़े, अभी भी छिटपुट चलत हे भाई साहब। अच्छा, बहुत अच्छा। तो आपके एजुकेशन कतेक तक पढ़ाई लिखाई, एकर बारे में थोड़ा सा बता देते तो हमन के दर्शक मन तो मजा आ जाती। पढ़ाई लिखाई तो खैर मैं पढ़े बर तो मैं 12वीं पढ़े हूँ, लेकिन महान बोदा रहे हूँ। अच्छा। हाँ, सब में थर्ड ग्रेड नंबर आए रहिस मोर। अच्छा, हाँ, अच्छा। पढ़ाई से इंटरेस्ट नहीं रहिस हे। हाँ। कलाकारी क्षेत्र में डूब गए, तो हमें सब मन ही ना कलाकारी मतलब मेन मतलब मुद्दा बन गया। हाँ, तहन भाई गए तो पढ़ते पढ़ते लिखत लिखत खतम होइस हे। अच्छा। दाई ददा मन हा गांठ ला जोड़ के बांध दिस, हाँ। ये तो लोग लइका म पेरा हूँ। हाँ। ठीक, ठीक। ऐसे ढंग। आप मन छत्तीसगढ़ में कॉमेडी के रोल बहुत अच्छा कर लेथा, तो मैं थोड़ा आप दर्शक मन ला बताना चाहत हूँ। बात ऐसे ढंग के साहू जी, जी। एक ठन कहावत नहीं हे का, करत करत अभ्यास के जनमत होत सुजान वाली कहावत। हाँ, हाँ। वही बात असन आधारित हे। कोई भी चीज ला अगर करत करत रहिबे ना, हाँ। तो वास्तव में वो एक दिन सक्सेस होथे। हो जाता है। तो मोर मन में ऐसे नाचा गाना, ऐसने टीना ल टप्पर, सुपा बाहरी बजा बजा के, हाँ, हाँ। शुरू से मतलब कलाकारी नाचे कूदे के इच्छा रहिस हे। अच्छा। है नहीं भाई? हाँ। तो वही लाइन ला जुड़त, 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 जुड़त लोक कला मंच में आए। और ये दे, ओकर बाद में ये दे ईडी, सीडी, इलिम, फिलिम, यही में आप मन के सब भाईचारा से आगे ये लाइन में आगे बढ़े हूँ भाई। हाँ, हाँ। तब आप मन के तो अभी बहुत ज्यादा छत्तीसगढ़ में कॉमेडी चलत हे। हाँ, हाँ, है ना? हाँ, हाँ। ये सब आपे मन के देन हे। दर्शक मन आप मन ला देखे बर तरसथे अभी के डेट में। हाँ, हाँ। है ना? हाँ, हाँ। बहुत अच्छा भैया। आप मन के थोड़ा जगह के बारे में थोड़ा जानना चाहत हूँ, कहाँ से बिलोंग करथा? अच्छा, हाँ, मैं प्रॉपर चिखली वार्ड नंबर 5, अच्छा। जिला राजनांदगांव, अच्छा। छत्तीसगढ़ के रहने वाला हूँ। बहुत अच्छा भैया। हाँ भैया, दूजे भैया, तो मैं आप मन से ही जानना चाहता हूँ, आपके फैमिली मैटर के बारे में थोड़ा सा स्टेटस के बारे में बता दें थोड़ा। ऐसे ना, ऐसे तो मोर फैमिली है, एक तो हमन दू झन हो गए डोकरी डोकरा, हाँ। और तीन झन मोर नोनी से नोनी हवे। अच्छा, तो बहुत अच्छा भैया। बड़े वाले नोनी के शादी बर बिहाव हो गए, अच्छा, अच्छा। और दू झन लइका मन हावे, ते मन अभी पढ़त हे। अच्छा, बहुत अच्छा भैया, बहुत अच्छा। और तो फिर अभी रंगमंच के का क्षेत्र में का कार्यक्रम करथा, कहाँ कहाँ करथा? अभी तो, अच्छा, हमन अभी लोक कला मंच चलात रहे। अच्छा। 92 में, 1992 में गठन करे। अच्छा। तो मोर मयारू मैना नाम के सांस्कृतिक संस्था, हाँ। चिखली राजनांदगांव, अच्छा। वार्ड नंबर 5। अच्छा। तो मतलब एकर से ये सिद्ध होथे भैया कि आप मन बहुत पहले से कलाकारी क्षेत्र में जुड़े हैं। हाँ, हाँ, भले दिन हो गए, 24-25 साल हो गए साहू जी। लेकिन नाम, हाँ, हाँ, नाम करे में थोड़ा सा टाइम भले लगथे, हाँ। लेकिन बहुत अच्छा भी सफलता मिलिस हे, हाँ, हाँ। है ना? हाँ, अभी अभी भाई मन के सहयोग से एक ठन पार्टी का गठन होए हे। अच्छा, अच्छा। ओमे जरूर भैया, मैं जरूर भाई मन के सहयोग से, हाँ। वहाँ आथों जाथों, अच्छा, अच्छा। तो एक ठो, हाँ। संस्था में आप मन ला दिखला भी देथों, हाँ। ये वाले हे, हाँ, हाँ। कि ये संस्था हे, हमर मन के, बहुत अच्छा, है ना? हाँ। ये आय, ये हा, ये दे, छत्तीसगढ़ी सांस्कृतिक लोक कला मंच, अच्छा। संगीत सरोवर, ग्राम बकरकट्टा, बहुत अच्छा। तहसील छुईखदान, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़। बहुत अच्छा भैया, तो बहुत अच्छा। ये भी संस्था में मोर आना जाना भाई मन के चारा से बिल्कुल बने रहिथे भाई। बिल्कुल। जब भी पूछथे मैं जात हूँ, मैं पूछता हूँ भाई मन के सहयोग से वो मन भी आथे। हाँ। और साथ में महूँ जात हूँ, टीम ला बढ़िया आगे तरफ चला। बहुत अच्छा भैया, और चलत हे, अभी भी चलत हे। बहुत अच्छा भैया। आप मन की जो टीम है, हाँ, हाँ। बहुत तरक्की करे, हम यही चाहत हन। बिल्कुल, बिल्कुल, और बिल्कुल। आपके जो रास्ता है कामयाबी के जीवन में, वो बहुत अच्छा से आगे बिल्कुल, आप मन के आशीर्वाद रही तो बिल्कुल सिद्ध पूरा होही भाई। बिल्कुल। जय जोहार, जय सिया राम।